हिकिड़ी हदीस मुबारक आ, उन में महबूब फरमाइनि था त जॾहिं रमज़ान शरीफ़ ईंदो आहे त अल्लाह साईं फरमाईंदो आहे त मुंहिंजा बाना, पर मुंहिंजा उहे बाना जेके ख़ैर चाहींदा आहिनि। हर कंहिंजी चाहत हूंदी आहे न, पैसा हुजनि या हे शइ हुजे या हे शइ हुजे। हाणे वॾेरनि खे लॻंदी त वोट हुजनि, असां खटियूं, पोइ उन शौक़ में वॾा कम कंदा आहिनि। ईअं हिकिड़ा वरी रब जा अहिड़ा बाना थी जन खे इहा दुनिया जी ॻणती हूंदी, पर वॾी ॻणती इहा हूंदी अथनि त क़यामत वारो ख़ैर खटियूं, उहा भलाई खटियूं। पोइ अलाह साईं फरमाईंदो आहे त मुंहिंजा बाना जंहिंखे ख़ैर खपे थो, मां तुंहिंजा दग खोलिया आहिनि रमज़ान। कहिड़ा? अवल त शैतान खे बंदि कयो अथऊं, इहो वसवसा विझंदो थी, मुंहिंजे राह ॾांहुं हटाईंदो थी, इन कुते खे ॿधी छॾियो अथऊं ऐं दोज़ख जा दर बि करे छॾिया अथमि बंदि, जन्नत जा दर खोले छॾिया अथमि। हाणे जंहिंखे ख़ैर खपे सो अचे, इन शइ ते पई सोचियोसीं। अल्लाह अकबर कबीरा। अलाए बि कहिड़ा दोस्त वेठा, उन्हनि खे मां चयो त कॾहिं सोचियो अथव त रमज़ान शरीफ़ में रोज़े सां शौक़ु थींदो आहे, कुदरती दिलि में अंदरि वेठो हूंदो माण्हू चवंदो क़ुर छो न पढ़ां, क़ुर थो पढ़ां, ज़िक्र थो कयां, नफ़िल थो पढ़ां। तव्हां आज़माए ॾिसो त रोज़े में जेको तव्हांखे शौक़ु थींदो न, उहो अल्लाह जे रज़ामंदी वारो हूंदो। नफ़िल पढ़ां, ज़िक्र कयां, क़ुर शरीफ़ जी का सूरत थो पढ़ां, हूअं आम हालात में इहो शौक़ु एॾो न थींदो। पोइ मूंखे पक पई त मुंहिंजे रब सच फरमायो, हे उहो महीनो तो असांखे रब करीम नसीब फरमायो जंहिंमें बांधन जो ख़ैर ई ख़ैर पियो।